प्रिय भक्तगणों, मंगलवार के दिन महाबली हनुमान जी की पूजा करने और व्रत रखने से संकट मोचन जल्द प्रसन्न हो जाते हैं और भक्तों के सभी कष्ट हर लेते हैं। भगवान हनुमान जी के समक्ष कोई मायावी शक्ति नहीं टिक पाती है। ऐसे में वीर बजरंगी की कृपा पाने के लिए मंगलवार के दिन व्रत रखकर विधि विधान से पूजा करनी चाहिए। अगर आपका कोई भी कार्य बनते बनते बिगड़ जाता है या कोई भी मनोकामना पूरी नहीं हो रही है, साथ ही जीवन में समस्याएं रुकने का नाम ही नहीं ले रही हैं, तो आज हम आपको हनुमान जी का एक ऐसा सिद्ध मंत्र बताएंगे जिसको बोलने या सुनने मात्र से आपके जीवन की सभी समस्याएं दूर तथा सभी मनोकामनाएं पूरी होने लगती हैं और हनुमान जी का आशीर्वाद आपके ऊपर सदा सदा के लिए बना रहता है। इस चमत्कारी मंत्र का हम सभी को नियमित 108 बार जाप करना चाहिए। प्रिय भक्तजनों, अगर आपने सच्चे मन से कुछ दिन तक इस मंत्र को बोल दिया या इस मंत्र को सुन लिया, तो आपकी सभी इच्छाएं पूरी हो जाएगी। आप प्रभु हनुमान जी से जो भी मन्नत मांगेंगे वह सब पूरी हो जाएगी। परंतु इसके लिए आपको हनुमान जी महाराज पर पूरा भरोसा होना चाहिए, क्योंकि आप भी जानते हैं कि हनुमान जी कलयुग के एकमात्र ऐसे देवता हैं जिनकी अगर थोड़ी सी भी भक्ति कर ली जाए तो सबसे जल्द फल की प्राप्ति होती है। भक्तगणों, मंत्र इस प्रकार है। महाबलाय वीराय चिरंजीविन् उद्यते हारिणे वज्रदेहाय चोलंगिते महाव्यये। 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 महाबलाय वीराय चिरंजीविन् उद्यते हारिणे वज्रदेहाय चोलंगिते महाव्यये।
महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये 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 महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते
हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये
महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते
हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनोद्यते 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 हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये
महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते
हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय महाबलाय वीराय चिरञ्जीविनुद्यते हारिणे वज्रदेहाय चोलङ्घिते महाव्यये